खाचे खाचे तो काढ गया। और फिर खाचे काढ्या तो के ये लाग जाएंगे आप ते? आज एक आधा चढ़ाण की तो कोनी आया सै। 20 जगह का मोट ले सै, फिर कहने थारा चढ़ाऊंगा, तड़कै थारा चढ़ाऊंगा, सब नै लीरे दे ही रखे सै। चोखा हो तो पैसे को दिए थे ना, मेरा पैसे पहले दे दे, नावर कोन्या। फिर? बाबू। हाँ भाई। समस्या छिड़ गई। समस्या? के हो गया? कोनी साला का, यो सरकार नै ना प्लान बदलवा दिया। और किमी तो होया भी तो होगा। अपनी पंचायत में लगी आगी इबकी बार। अच्छा रहा। फिर चिंता की बात है? ना, नू तो चिंता की कोई बात कोनी, उसने बीएड करे राखी है। कित जा री वा ठेकेदारनी? अरे वा तो भीतर सै, फिर बात के होगी, उसका जिक्र क्यां तै आ गया बीच में? फार्म भरवाऊंगा उसका, सरपंची तो माँ अपणे आओगी। भाई, या सरपंची सरपंची तो माणसां कै अच्छी लाग्या करै, लुगाई कड़ै हांडेंगी बीच में। तो फार्म तो भरना उसका नाम तै। मोहर तो मैं मार के दूंगा। अच्छा, फार्म तै काम चल जाएगा? और की? अरे सुलझेड़े तो हमें करा आवांगे गाम के। तो मन्नै बेरा नै, खल खाई नै कदे फल आई नै। ये बात हम के, उनकै सरपंची जाण कोन देणी बाबू, कितना हांगा लायक जियो चाहे। अच्छा, नो को जाण देंगे भाई, अपणे दादा री सरपंची चाल सै और अपणी रह जीवांगे इतना और। वो बेरा किसके फार्म भरवाओ है? अपनी काकी के, क्योंकि खुद आली घर आली है ना जो पांचवी फेल है। या बात तो ठीक। बेरा है ना, मैंने को सो या सरपंची तो के आवै सै, जूता और पचीती, माणस मरण के दाए हो जां सैं भाई। अरे कोई मरणिया मर जाएगा, बिन सरपंची चाहिए भाई। देख। और कितने पैसे लगा दी, कोई दिक्कत कोनी। दे दो। गेलड़ी बांदरे फूक दी थी और सारे पूरे हो जाए सैं। थमने ये तो कर रखी है इसने। हाँ, या तो सही है भाई। एक बात सै, ये सरपंची थारे ब्याह राखी सै के? और किसे कै भी जा लेण दो, अक कमी सै थारे कहीं की? अरे तन्नै के बेरा, राज अर खाज खुद करे ना, न्यारा ए मजा आवै है। के बेरा सरपंची का इसने, भाई भर दी फार्म बुढ़िया का। के डॉक्यूमेंट्स लागेंगे, तैयार कर ली भाई पहले ही। कर रखे तैयार मैंने, गदड़ दिन भरवा देंगे आज शाम ने 5 बजे। ठीक सै भाई, फिर तो मौज हो जाएगी। भीतर लेट रही सै भाई, वा काम करके न। ठीक है, उसने एक बोली और मारी थी बाबू। के बोली मार दी? नको था। थारे तै न्यारा कोई कुणबा में फार्म भरेगा ना, उसने तो पर्ची एक नहीं मिलनी, और ना उन्हें राजनीति का ज्ञान। फिर मैंने हंस के जवाब दिया था, मैं बेटा चिंता ना करे, म्हारे गेट तै बाहर सरपंची के फार्म जाए कोनी। सही दिया था जवाब बेटा उसतै। तेरे क्यों तकलीफ है माँ? अरे तकलीफ सै भाई, अरे गरीब होंगे और भी बाट देखण सै, उनका घर भी जा लेण दो, उन्हें बेरा पाटण दो, सरपंची के चीज हो सै। नू बता, ये सारी गरीबां की सेवा करना म्हारा कर्म में लिख रख्या के, हैं? बतेरी कर रखी है, इलेक्शन के टाइम पर कट्टे कट्टे जा हैं। इसने के बेरा भाई? अनु आ जा दारू में। बस, मूत प्या के न लोगां पर्ची ले, अर इसी ना ले। तू है ना, फालतू इंटरफेयर मत ना करया कर। ना रे भाई, मैं तो किमे को लेंदी, ठीक सै। ओके। सरपंच के नुए हो जा है। अरे कळिया ना तारिए घणी। के सरपंची सै, बाप समझाया करे बेटा ने, और तू दूणा होगा ससुर ने। तो या के फिर न्यारी बात है, अच्छी बात है, चौधर अपने घर ना होगी। चौधर तो छिके ना सके बे। या तो भाई आडी लीक पाड़ेगी खामखा। ना, मैं तो को आडी लीक पाड़ू ने। गाम में जिक्रे चालण सै। अक इनका फेरे ले लिए के सरपंची ने, ये किसे का जाणे कोन देंदे, ऊपर की ऊपर ये लबक ले सै। जिसका सिर पर ताज हो ना, वो ही पहरया करे। ओहो। ठीक सै, भगवान ने म्हारे लिख रखा सै। यो दिखा दादा लाई थारे सिर पर धर दिया दिखा। हाँ, इतना जीवा इतना रहो है, आगली देखी जाएगी। पैक तो पैक हो गया। आ गए क्या आप? आ गया। बैग तो पैक कर लिया मैंने, बस इब नहा लियो एक बार, और माँ तै भी ना बताइए, माँ तै और बता दें, फिर चलना आपां। कि चलना है? आप ने तो कही थी काल घरां छोड़ आऊंगा दोपहर पाछे, तो जा म्हारे तैयार हो रही थी मैं तो। प्रोग्राम कैंसिल कर दियो और फार्म भरना है। तो फार्म फुर्म तो आपने भरने हैं, भरते रहियो, इसमें मेरा के काम है? यार, मेरी सरपंची आई होंदी, जे माणस के ऊपर दिया तो मैं भर देंदा, तेरी जरूरत ही नहीं थी। महिला के ऊपर आ गई, रूल बदल गए। तो मन्ने शौक ना है सरपंची का, मन्ने जरूरत भी कोनी है। मेरी बात सुन ले, इस तै अगली सीट आनी है रिजर्व, अर इब आली है जनरल। इब काली सरपंची जाण कोन देनी, ठीक सै? पाछली भी तो आप धोरै थी, उससे पाछली भी आप धोरै थी। मामी करांगे सरपंची तो, जब तक इस घर का वंश जीऊगा। क्यों कोन करां? तेरे के दिक्कत है? तो ब्याह रखी है क्या आपको? और किसी का भी नंबर आ लेण दो। तू तो मेरे ब्याह रखी होगी, तो तेरा फर्ज यो बना है कि तू मेरे कहे में चालेगी। और मेरा कहना यूं है, गद्दनी कागज काढ ल्या। मैं कोनी ल्याऊं कागज, और मन्ने बेरा है, जो ये 10 साल काढ़े हैं ना तमने, किन हालातां में काढ़े हैं। लोगां का खून पिया है तमने। अर या हराम की कमाई ना किसे का फब्या ना करती, मैं गली कड़ेगी, देख लिए एक दिन। घणा ज्ञान नहीं बांटण लगी है, हैं? तो ज्ञान आली कौन सी बात है, ठीक कहूँ मैं, मन्नै कोनी सरपंच सरपंच बनना। नहीं, एक तो तेरी खाल मसाला मांगदी हो। तो उल्टे सीधे क्यां तै बोलण लाग रहे हो? एक मिनट, तो कहने तै पहला ना फार्म में हाँ होनी चाहिए, जो काम कहूँ मैं। साबत गाम ने कोनी थाप दे हमें, तू के चीज म्हारे आगे, हैं? वो बात कोनी, कोई माणस ठीक बात कहे तो मान भी लेनी चाहिए उसकी। अच्छा, तू माणस है, हम जनानी हाँ। वा बात कोनी कहंदी मैं। फिर? मैं न्यू कहूँ थी, कोई बात कोनी, फेर के भी आओगी, जब मर्द माणस के आओगी, जब लड़ लियो आप। क्यां तै रे, हम तो इब लड़ांगे। सरपंची हमने म्हारे दुश्मनां कै जाण देणी है कोनी, ठीक सै? दुश्मन। और इब की बार तेरी जरूरत है, और तेरी जरूरत नहीं होंदी ना, तो पूछदा भी कोनी मैं। गद्दने कागज काढ ले, शाम ने 5 बजे फार्म अटकाणा है, और धर दे बैग ने का सै। मेरी भाभी के बाल कोन दूं है, और एक नणंद हूँ मैं। तो फिर के बात होगी? तो जाना भी तो जरूरी है। मतलब उरा आला दंगल छोड़ दो, उरा आला डाटो है। ठीक सै। ये तेरा फर्ज बना यो कि इस घर के बारे में सोचो तू, ना कि उनके बारे में बतेरे दिन सोच लिया। ठीक है ना? ठीक है। हाँ, और जो सा कागज नहीं पाओ ना, जो से कॉपी करवानी हो, गद्दनी बता दी मैंने, करवा लेऊंगा बस स्टैंड पे जाके। मन्ने और धांसण लाग रहा है इस दलदल में। जब मैंने कह दिया, नहीं पसंद मन्ने या हराम की कमाई, या सरपंची, या राजनीति, मैं दूर रहना चाहूँ इनते, तन्ने भी दूर करना चाहूँ, और तू मन्ने भी धकेलण लाग रहा है इस दलदल में। माँ तै बात करनी पड़ेगी, माँ समझाओगी। इसकी तो लागे मन्ने शीशा दाऊं घाल गया, और उन दूसरियां की तो जमाए कोनी घाल के जा रहा था। बेरा ही नहीं के करके दिखाऊंगी ये भी। माँ। ए हाँ, डर गई मैं तो। के देखूं सूं, न्यू देखूं, माड़ा बिरड़ सा के यार, यो चिपरिया फुसका। हाँ, तै बता तेरी बात ने, मैं तो पाछे करी जाऊँ काम। वो जेठ जी बात करे थे रीना जीजी तै। बात करे थे? हाँ, लुगाइयां की सरपंची आ रही ना। हाँ, होया था बेटी, वो भी जिक्रा। तो उसतै कहा कि तू ले ले। फिर वा जेठ जी की देख के तो राजी कोनी होई। इब आप तो के करेगी फिर? बेटी, राजी तो कदे मैं भी कोन थी। फिर इनने तो बाप बेटियां ने बेरा ने के फतूर भर रहा सै। मैं न्यू कहूँ सूं, गरीब की इतनी हाय लाग्या करे, जिंदगी भर कोनी उभरे। फिर इनका समझ में ना आ रही। तो गरीब की हाय तो जद लागे, जद कोई माड़ा काम करे है, किसे की माने कोनी। और जे जद काम आगे तै आगे दे है करके, फिर के हाय लागे थी? आगे तै आगे हाय तो काम तो करे सै बेटी, मान ली। आवे सै पैसा के करें सै, खा गए, किमे कोनी कराया। सारा दिन ओड़ा जोहड़ के किनारे खड़े रह सैं, किते स्कूल में और किते ग्राउंड में इतना पैसा लगा दिया, फिर भी न्यू हो रही सै के करे है इनने। मेरी बात सुन माँ, चाहे हम अच्छा काम करें चाहे माड़ा, लोगां ने तो म्हारा नाम धरना ही है, ठीक सै। और अगर हम जैसा काम भी कर रहे हैं नी, तो ऊपर वाला म्हारे ती देख रहा है, वो इंसाफ करेगा। ए ऊपरला अर निचरला के करेंगे बेटा, जिसा करेंगे वो तो बोले गाम की बात भी टोड़े आपे बता देंगे, फिर हम तो राजी कोनी। माँ, समझने की कोशिश करया कर, कोई माड़ा काम कोनी यो, ठीक सै, अपने घर बैठे बैठे काम करे जाओ, ना बाहर जाने की जरूरत सै। हाँ, सारे दिन घर ने कोनी बड़े, तन्ने के बेरा, तू तो काल आई सै बता। बेरा तो मन्ने सै ना, रातां ने 12 बजे है बेरा ने, दिन का 1 बजे है बेरा ने। फिर के हो गया माँ, मन्ने नहीं बेरा, बात कर तो एक बार, मन्ने ठीक सै, तो कर लूंगी, आ जा। देख ले माँ, मन्ने भरना सै फार्म। अरे तो फिर के जुल्म हो गया यार? न्यू बता, अपना हाथ में गाम की कलम और चौधर है, तेरा आधी रात ने काम नहीं बने हो तो बता। फिर कोई दिक्कत कोनी है, यू कद्दे भी काम कोनी आवे तेरे, अर ना इस पे यकीन करिए, यू है रुपया का बक। हाँ बस, इसती तो न 1000 रुपये फालतू कोई दे जियो, यू नूना ही बाज जेगा। फिर ती बता दी है, 200 पेटियां एक तो स्टॉक तुड़वाऊंगा मैं तेरे, और तन्ने राखना तेरे तूड़ी आला में, और उसका इंचार्ज तू है, किसका के माल जाण ला रहा है, ओड़ा तो अपनी पकड़ सै के नहीं है, कुएं लुटाए जाओ। हाँ, बस कोई दिक्कत कोनी, शाम ने मिलूंगा मैं तेरे ते। ओके। हाँ वो। अरे सुरजू आ रहे हैं भाई, और बोल रहे हैं, घर ने चाल, कितनी देर होगी बाट देखदी। बाबू, एक समस्या और भी बनती जाण ला रही है। इब के आगी? साले है ना, फूट गिरे हैं। भाई, फूट तो इन दिनां में गिरया करें, मजे ले हैं सो। ये सरावत और कोनी के? हाँ। 22-23 वोट सैं इनके। न्यू कह म्हारा मेंबर बनाओ इबका सुरजू और वार्ड में। इब इस तै बात करनी पड़ेगी। तो सुरजू तै बेटा मैं बात कर लूँगा। उन्हें बड़ो लिया की बात कोनी, सुरजू तो अपने ही है, अपना सरपंची भी तो आवै सै। और सुरजू के जो काम सैं आप क्यों अटकण देंगे, सारे कर देंगे। नहीं, एक और उन्हें मेंबरी दे देंगे भाई। एक बात आओ, तीन गेड़े बण लिया यो सुरजू भी। हाँ, तो काली उसने दे देंगे। हाँ भाई, बतला ले, सुरजू सीळा आदमी, इसकी बात कोन्या। कह दें भाई, सरपंच हम कोन्या, सरपंच तू ही है। ये बेरा के करे हैं, ये नू एक एक वोट की फूट गिड़वा के ना, अर अपणा कानी खेंचणा चाहो है। बाबू, नाश कर दूंगा मैं एक मिनट में। भाई, नाश क्या ना, बस उतरी ढाल बतलाना ठीक हो है। एक बार कांडा काट लिया, फिर तो गांव का आखा भी कर देंगे। और बोल। इन दो तीन जणा ने ले जाए के ना, मोहित और ने, इसका पाछा तोड़वाई दूंगे। किते हांडण जोगा को रहेगा यो। सीळा रह, माड़ा ही बस ठीक कोन्या। ठीक सै, एक एक वोट बहुत कीमती हो जा सै भाई। ठीक है, इब किसके आवां सै? हाँ। ये सामान सुन पूछना तो कदे सामने गया कोन्या टेम हमने। अरे कोई ना आऊंगा मैं तेरे धोरे। बेटी, ले गया तो ले गया, मानण के कोनी है। बाप बेटे सै ही इसे, बेटा उसने सहारा दे सै, बाप बेटा ने दे सै, और किसे की ना सुणाई। तो माँ, लोग इज्जत ना करते इनकी, डरे हैं, हैं? पीसा पाणी की ढाल बहावे हैं, और कड़ तै वो पीसा, गरीब लोगां की ना खून पसीने की कमाई है, जिन्ने ये खाण लाग रहे हैं। ये बाबा तो देख, ये इलेक्शन ने जीतेंगे, के करेंगे? ये घर घर पेटी दारू की जांगी, कितनी गाल बकेंगे बेचारी गरीब लुगाई, खेत में काम करके आवेंगी, उनके आदमी पियोड़े पावेंगे। हाँ, तो तो फिर ये बहादुरी का काम सै कोई? सोचते तो कोनी फिर इस बात ने। खाण का सौदा गेरया उनका घर में, कोई गाल ना देवे। अर ये गेरया मूत की पेटी, उनकी लुगाई गाल बके सै, अर के बेरा कड़े बददुआ लागेगी उनकी। माँ, लोगां की सेवा करण तै मतलब कोना इनने, अपना घर भरण तै मतलब है। या घर में सारी हराम की कमाई लगा दी। अर नू बता माँ, वे लोग जब बददुआ देंगे ना, वे मैं के लिकड़ेंगी। तेरे गेला भगवान गलत कोनी होण दे, तेरा मन तो साफ सै नै, करी जाएंगे किमे करेंगे वो। तो माँ, ये भी तो मेरे अपने हैं, मन्ने नू बेरा है, बुरे कर्मां का ना फल भी बुरा ही मिल्या करे। कल ने इनके लिए बुरा होगा, दुख तो मेरे भी होगा। ये तो मन्ने बेरा तेरा दुख होगा बेटी, फिर तू क्यों अपने मन ने इतना वो करण लाग रही, उदास है? तो माँ, चल मेरे यो कागज ले गया, पर इसके कहबत के हिसाब तै ना चालूं मैं। जो चीज मन्ने गलत लागेगी ना, उन चीजां पे कति भी सहमति ना दूं मैं, कित्ते भी इसे साइन नहीं करूंगी मैं, जो गलत हो गए। तो बेटी, मैं के राजी सूं, तो नू कर रही है बात मेरी गेला, अक सासू तो राजी सै, बस मैं ठीक सूं। ए, मैं भी तेरे ही साइड सूं बेटी। नू तो बेरा मन्ने बेरा सै। तेरी चालती कोना इस घर में। तो इब के करूं, रह जाऊं थूक बिलो के, इन्ने तो अपनी करणी सै। चल ठीक है माँ, कर ले। ना टूटे, रोटी कोनी खाई होगी, दिखाई सोच में, रोटी खा ले। खा लूंगी। क्यों डॉक्टर घर बनाओ सै? के करनी, कोनी मानना है। ना तो बहू दिख, अर ना घर दिखदा। बस राजनीति, राजनीति के पीछे पड़ रही सै। आड़े रह जाएगा सब किमे या राजनीति। तन्ने बहाने आवें भाई, जित में तेरे सारे डॉक्यूमेंट पूरे हैं यार, तै बगा बगा मारा ही ना, देखा है कोनी, जित मन्ने नू कही थी ना, सारे का पिन मार ले। उड़े है भाई, गद्दानी लगा दे, मन्ने को लास्ट डेट सै, दिक्कत बन जाएगी। हाँ। हाँ तो जेठ जी। अरे फिर के बात होगी? कर ले तू ट्राई, उड़े है। हाँ। जेठ जी, वो मैं नू कहूँ थी, मन्ने धर राखे अपने सारे कागज तैयार करके, मेरा भर दो ना फार्म, जब जीजी नहीं मानती तो। बांदर ने के बेरा अदरक के स्वाद का। किसी बात करो हो जेठ जी तम, मन्ने सब किमे बेरा है, दाऊ पढ़ाई कर राखी है मन्ने। क्या ये पढ़ाई कर राखी है? ये किताबां कीड़ियां काम कोनी, काम चलाना, गाम में सरपंची करना, दिमाग तै काम चलेगा उरे। कम ते कम मैं कोशिश तो करूंगी। रीना दीदी तो साफ नाटे है, और मेरा तो नाम नाम चलेगा। राज तो थम ही करोगे, एक बार सोच के देख लो। सोच राख्या है, और सारी हाण काम मेरा सोचण का ही है, ठाली बैठण का कोनी। खुद का मैं कमाऊँ ना, फिर तो सोच विचार भी हो। यो भाई साहब तो बैठा विदेश में, वो के बेरा कद बुला ले, और कद तेरा मूड बन जा जाण का उड़े। ना, ना। हमारी सरपंची तो गाल में हांडे खिंडी खिंडी। मैं कोन जाऊँ, मैं सरपंची ने लेकर बहुत ज्यादा सीरियस हूँ। एक बार थम कोशिश तो करो मेरा फार्म भरने की। घणी उडारी ना मारे, पर काट दूंगा नहीं तो। जिस काम खातर आड़े छोड़ राखी ढूंढ में, उस काम में लगी रहो। आई ध्यान में। काम काम करे जाऊँ। और के करेगी, सर फोड़ेगी म्हारे? फिर रीना जीजी तो क्यों कहो हो फार्म भरने की? हाँ तो रीना जीजी मेरी लुगाई सै, उसका तो लाइसेंस मेरा हाथ में है, बोल। मारे फालतू अट बट तने के बेरा? हाँ, मन्ने तो किमे बेरा ही कोनी। मतलब खुद की लुगाई है उरे, तो उस पर भरवा दो फार्म। एक वो ब्याहंदे ही बाहर जाके बैठ गया था। आड़े बिना बात के नौकरानी बना के छोड़ गया। बस इनके घर के धंध पिट्टे जाओ बिना ही बात के। एक बात तो है। के? या चंपा मैनीक्योर पेडिक्योर अच्छा कर दे है। दाऊ पार्लर की दुकान खोल ली है नी? हाँ, इसने बढ़िया काम सीख लिया यो। लागे कोनी था, मैं तो न्यू सोच रही थी कदी और खराब कर दे मेरे फेस ने। और देख, कितनी चमक मार रही है। काम तो बढ़िया कर रहा है या। हाँ। एक बात बता। कमलेश उठ रही, थारे घर ते भी उठूगा क्या उस सरपंची में? और नहीं तो क्या, यो मैनीक्योर पेडिक्योर करवा के आई हूँ, न्यू ही थोड़ी करवा के आई। मैं बनूंगी इबकी बार सरपंच। और देखिए, गांव में पूरा धुम्मा ठाऊंगी। बढ़िया है, मैं तेरी ये वोट दूंगी, पर काम करवा दिए सारे। सारे करवा दूंगी, तू टेंशन ना लेवे। आजा, चाय पी के जाइए। चल, बना ले, एक कप तो पी लूंगी। कहने की बाट देखा थी के? और। कितनी ये पैड़ियाँ किम्मे कर लो चाहे। और रह जाए गोडे जमा मेरे तो। के करे सै भाई? किमे नहीं माँ, के करे थी तू? के करके आई सूं? पैड़ियां में रेत हो रहा सो, सामर के आई सूं। अच्छा, वो किन्ने जा रही है रे? किन्ने के जा रही भाई, डॉक्टर के तो ले आई थी। और वो बालक की के धड़कन धड़कन कम हो रही सै, बेड रेस्ट दे रखे बेटा उसते तो। बेड रेस्ट कोनी करना? क्यों? इतने इलेक्शन पूरा नहीं लेंदा। भाई, के बोलण लाग रहा सै तै? तो और के? फिर वा के करेगी उसमें? कमाल की बात करण लाग रही माँ, घर वाली लुगाई बाहर ना कोनी लिकड़दी, चारू कुणब्यां की लुगाइयां सारी इकट्ठी होंगी थाई में। अरे मैं चाल पड़ूंगी भाई, अर बहू ने छेड़ने की कोई जरूरत कोनी सै, तने बेरा सै, मुश्किल तो भगवान ने उम्मीद करी सै। अच्छा एक बात था, कैंडिडेट तो घर के भीतर बैठा रहेगा और हांडी जाएंगे उड़े वोट मांगदे, लोगां का हाथ जोड़दे। अरे हाथे तो जोड़ने होंगे, पैरां में पड़ जाऊंगी, ना, जितने ना। मिलने होंगे वोट। तन्ने कोनी दे पांच पर्ची भी कोई, वोट मिलेंगे तो उसने मिलेंगे। कद नहीं कह देती, तैयार हो गया, चल पड़ेगी। बावली बात में किमे कोनी धरया सै, साफ नाट्या सै डॉक्टर। डॉक्टर साला लागे म्हारा, वो नाटक उसी हिसाब से चलांगे हमें। चलना पड़ेगा भाई। कोनी चलना। अरे देख, के बावला फतूर बढ़ रहा सै। ए, सुना के? क्यों? सुनन ने के बहरी हो रही सै वा, और कोनी। ए, आड़े रही, किते ना जाना। आहो, कोनी जाना, काटण तो मैं जाणू हूँ, कदे घणी स्याणे बण दे तमे। कोई जरूरत ना सै जाण की, और लेट जा, उठा ना ना। भोंकण दे अपना जगह भोंक भाग के। माँ बोलण लाग रही है वे। बोलण दे। फिर छो में आओगे? क्यों? छो में आओगा? मैं चली जाऊं, किते जाना छोड़। तो माँ। हाँ। फिर न्यू कहोगा, अक तू बहाना लेकर न पड़गी। मैं सूं। चल। कित ले जाएगा भाई? रियो। आसंग कोनी मेरी। ए, तू आराम से, तू जागी कित रे? डॉक्टर न्यू कही अक रेस्ट करना। चल। भाई, ये ठाण न रहण दे, हाथ जुड़वा ले, पैर पकड़वा ले, मान जा। कमाल की बात सै माँ, 20 दिन की मेहनत और 5 साल की खेती। बेटी, तो चली जाऊंगी माँ मैं। के चली जाएगी लाडो? चली जाऊंगी। ये तो पागल हो रहा है। घणी स्याणी ना होना बीच का में। फिर मोटे रहेंगे के? क्या कर रहे हैं? क्यों? इसकी हालत कोनी दिखती थमने? क्यों? के बिजली पड़ रही है? रोज की रोज कटड़ी फुल दियान ला रही किट किट के ना, यू आओगा कितना है? क्यों? के गूंद का पीपा कर रखा सै? गोलियां ने फुला रखी सै, बता के रह रहे इसका भीतर में? फिर गोली भी छोटी मोटी काम कोनी करती, मैं साले कैप्सूल देने पड़े हैं। अरे सत्यानाशी, अरे किमे तो शर्म कर ले रे। चल, चप्पल पहर ले गद्दनी। बाहर है चप्पल तो मेरी। तो बाहर से तो चल फिर। फिर धक्का क्यों मारा सै? आराम तो नहीं कह सकता। धक्का के मैंने पहाड़ पर तो मार दिया, बिना धक्का तो स्टार्ट भी कोनी होंदी। आसंग कोनी, तड़के की उल्टी पड़न लग रही है। चिंता ना करे, तेरी आसंग दो जगह तू प्रोग्राम में चा पीऊगी ना, तेरी आसंग बढ़िया हो जाएगी। अरे खाट पड़ी रहेगी, देख, खाट तो अच्छा बीच माणस ना खा जा, तेरा क्या सिस्टम है? मान जाओ ना। तन्ने चलना है। माँ चली जाओ। मैं चली जाऊंगी, मेरी इसने तो बाड़ दे भीतर है। तन्ने तो चलना है माँ, तन्ने उरो कौन का बैठने की? तेरी तो बुढ़ली गैल जाण पिछाण सै, इसकी नई नई बहुआं गैल वोटां का ना दबदबा बनाना है। चल तो, अब बेटी अपना ध्यान रखिए, चल। क्यों? अरे पढ़ ना ना, क्यों? वोट मांगण जा सै, लड़ाई करण जा सै। बात वोटां वाली एक बात और सुन ले। के सुनाओ भाई बे? आठवीं तक के बालकां की फ्री एडमिशन करवाऊंगी, न्यू कहने हैं। वो तय बोल दिए, इसका बस की बात कोनी। क्या कोनी? कोनी। कैंडिडेट तो या। बस सब बोल दूंगी फिर। बोल निशानी ना बनाओ तमे। अरे ठीक सै, तू आ जा। हाँ, जुकर मैं कहूँ ना, नुआ कर लियो। ले, पर्दी पकड़ी में ठीक चक्कर मारे ऐसा कुल खाने में। सारे आदमी हाथ जोड़ के न्यू ले, कै साल हो गए, इब के न्यारे चल लांगे। सारे अपने वोट हैं। वो ताऊ किन्नू किस तरह रहता होड़ा थोड़ा? अरे भाई, परली बगड़ी में गया था, स्कूल काने गया। न्यू ले, कै साल हो गए, थारे तो वोट देवां हां, ताऊ किसके देंगे? तो ये बार भी ताऊ गांव में पूरा माहौल छा रहा थारा। कोई कसर कोन छोड़ा भाई, जमा सारे वोट अपने ही सै, चाहे कोई कितना जोर लगा ले। ताऊ देख, या बात तो ठीक सै। लेकिन पिछली बार जितना खर्चा करया था ना, इबकी बार वा बात बन रही। ना रे, खर्चा बोले, इब भी खर्चा तो ना करना है। के करना था, पिछली बार तो टेंट लगवा दिया तन्ने। अरे वो टेंट आला भी के कर, काल कह गया था, टेंट फेर लगाणा है। वो सुसराड़ गया बता, उतन मेरा कारोबार उसे का है, और तड़के गड़वाई दूंगा देखें। खाणा पीणा और घुट्टी सुट्टी नू भरम भर्रा। घुट्टी सुट्टी पहली चलण लग जाया कर आजकल। तो भाई पहली ये ना, हमरा अंधेरा सा हो जाण दे। अंधेरा मैं कह देंगे लोग दिन में ढोई लाग रही सै। ताऊ और की बात तो कोन थी, वो काल रात नै ताऊ जग्गू बोरा आ गया अर बोतल तारण लग गया। मेरे मुंह तै नू लिकड़ गई कि हम तो ताऊ खिन्नू नै वोट देवांगे। वो बोतल भी ठा ले गया, इब वे छोरे नू कहते नै बोतल तो दी ठुआ, अर ताऊ खिन्नू सुन्ना होया हांडै है। अरे किसे सुन्ने हांडा थे बेटा, गेली चाल और दुकान की चाबी दूंगा, शटर ठा दे ऊपर नै, दारू, डू और सब क्यूं भरया सै। मैं तो नू कहूँ ताऊ, वो सारी पेटी मेरे अंडर में करवा दे, आधा गांव मैं बंटवा दूंगा। ये मोटरसाइकिल सांझ नै चक्कर मार, जड़ै गेरणी हो उड़ै गेर दे, कसर ना छोड़े। सांझ नै की कर। और इब गेर ले, इब गेर ले जा, कट्टा में घाल के ले जी। हाँ, मड़ा इब गिरवा लूंगा। मड़ा बच्चा ना सा, मड़ा वो सही रहे। अरे अब तो इबकी बार थोड़ा दारू वाला स्टॉक फालतू करवा लिए। भाई मंगवा रहा की सै, चिंता ना कर, ठीक सै। अरे देसी दासी कोई कोनी। या तै करके दे दी बण्या बणाया काम की। के या तै कर दी, शर्म आवै सै? मन्नै पहली नाटी थी, अक इसके आसंग कोनी, ना लेके जा, ना, सारे वोट या ही लेके आवैगी। जेठ जी सुनते भी तो कोनी किसे की, मैं भी कहूँ थी, मगर मेरा फार्म भरवा दो। तू तेरा काम कर ले ना, जा। मेरी बात सुन ले, नू तो काम चालै कोनी। तो फिर मैं के करूँ जब आसंग ए कोनी रहंदी? नू बता, इस तेरे पेट कै सळक आग लग थी के? हैं? तू माँ की ले थी जिद, किमे स्पीच दे दे के पाछा। माँ, देखिए। बेटी। मन्नै के जानबूझ के उल्टी आई थी, जानबूझ के दर्द होया था? तो मन्नै तो बेरा है बेटी, अक तकलीफ इसी चीज हो सै, वा न्यू कोन देखे, बाहर सै अक भीतर सै, पड़ेगी तो पड़ेगी। एक बात सुन ले, मेरी जिंदगी की होण लाग रही है तबाही, अर इसी औलाद की मन्नै जरूरत कोनी। के बोलण लाग रह्या सै? जिसकै औलाद ना सै ना, वो तरसै सै, अर तेरी तो भगवान नै जिद्दे सुण ली। हाँ, तू आ जा, तेरी एक कसर थी बस। आराम तै। जी सोची जा है ये बातें जेठ जी, मैं रही सब कुछ संभाल लेना। राज अर खाज खुदे करै ना, उसका अलग ए मजा हो है। हाँ भाई। जेठ जी, तुम समझने की कोशिश ना कर रहे, एक बार विश्वास तो करो ना मेरे पे। तो तेरा काम कर ले। एक बात और सुन कान खोल के ना, दवाई ल्याऊंगा मैं। क्या की? इस बालक नै गिराण की। हैं? तेरे थोबड़े के ऊपर ऐसा धर दूंगी, छिप जाएंगी पाछू की पाछू। तो घणी हांडण ना बणे। मैं तो न्यूए बणूंगी। अरे लड़ाई ना करो, डट जाओ। फिर के बोलण लाग रहा है यो? बोलूंगा मैं तो, मेरी औलाद है, मेरी लुगाई, बोल तू क्या करेगी? तू तो मारेगा ही नहीं। कितना हांगा लाग रहा सरपंची का, वो जग्गू बोल रहे तो सब क्यों बांट दिया गाँव। आग लगा दे सरपंची कै गेर के मटिया तेल। बाबू, कित की सरपंची रहेगी? उड़ै सबके सामने पेट नै पकड़ के बैठगी। सुरजू बेरा के कहै, मेरे आला छोरे नै ठा दूं तो इब नू बता किस तरह नाट जांगे आपां उसनै? भाई कोई तकलीफ हो जाए अगर और पैसे फूक दें की बात कोन्या, ये बस दो रात और बाकी सै, चिंता ना करो तुम। बाबू, इलेक्शन नू कोनी लड़्या जांदा, कैंडिडेट कै चार आँख हो जाए और तू दो आँखां यूज करै है, तो लड्डू बांटण में चूर हो गया और इसने सारा स्टेज उल्टियां गेल भर दिया। सारे नै उठ के बेरा के बात कही है, लो भाई, इसनै दवाई दुवा ल्या, या किसा राज चलावै थी गाम का। कोई ना, सुआ सुआ लगवा दे, हो जाएगी ठीक है। तू चिंता ना कर, काम सारे सोळे हो जाएंगे, ठीक है। और नू कर, मोटरसाइकिल है ना, और उन दो तीन बालकां लगा के ना लगा दे, सामान गेर देंगे हम। तो जेठ जी, आप भी कोनी समझ रहे, जिब घर में उम्मीदवार है तो बाहर के तै बनाने की के जरूरत सै? ये किसने माथा खराब कर लिया? तन्नै राष्ट्रपति बना दूं तो सरपंच तै के पैर पड़े थी, छिपकली डटदी ए कोनी। एक टिंगर धोरै फोन करना पड़ेगा, इसलिए जा खिदुआ नै। भाई, रोळा खाण का टेम कोन्या। जा रे, छड़ी तो बांधणी कोनी आंदी, राज चलावैगी या। वो कौन बोल्या करे? देख ली इसने, बोल। तू ना। ए बेटी, तू आराम कर ले, कोई बात कोन्या। करण दे सही आराम। आप सुलझा ले काम नै। हाँ। ठीक है ना, वो टैबलेट लेने जाऊं मैं। खबरदार सै, जे लिया है तो देख लिए फिर। बाबू, तू माँ नै समझा। समझा रखी है माँ नै। हाँ, क्योंकि माँ का लाइसेंस तेरे हाथ में है और तेरा मेरे हाथ में। छोड़। जुकर मैं कहूंगा ना, न्यू चलना है। इस बुढ़ड़ी की नहीं माननी है, इसने आपकी जिंदगी ली जी। देख, अपने हाथे क्यूकर अपनी नाम ना मेटण लग रहे। ये शिक्षा दे है के तू अपने जाम नै? बांध के एक हाथ का तुर्रा, बेरा नी के बण रह्या सै। तो फिर डॉक्टर की दवाई तो लेनी पड़ेगी, शासन। ओ डॉक्टर की कोनी, न्यू को समझना कोन चाहिए बालक है। मैं कह दूं की बात। के कह देगा? तू कह देगा, बस रहण दे। चिंता ना कर, मेरे पाँव कर रखे चिंता। मेरे पाँव में कोहड़ा कोन घालता, तन्नै बात आओ सै। बेरा सै, रात नींद ना आती। हैं? दुश्मन दिखा मन सारे। रीना, ए रीना, खड़ी हो ले बेटा, देख, गरम गरम दूध लेके आई सूं। देख क्यूकर सोवै सै। रीना, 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 सुणो हो के? रीना, के हो गया बेटी? ए बोल एक बार। माँ, के हो गया? बोलो कोनी, सुनो कोनी। जीजी, जीजी। बेटी। के हो गया? हाँ? के हो गया? बोलती ए कोनी या तो। रीना, खड़ी हो ले ना बेटा। जीजी। खड़ी हो ले लाडो। जीजी। प्रदीप है। उठिए एक बार, जीजी। क्या हो गया? देखिए रे, बोलती कोनी बहू भाई, के बात होगी? खड़ी हो ले ना, बाबू भी खड़्या हो रहा है, कोनी उठा है? छोरा, न्यू बता दे, तन्ने करया के सै? यो के करा था, काल न्यू कहता सांस कोन्या। अब अस्पताल में ले चाल, के हो गया तावला किमी। के ले चाल अस्पताल में? खागी थारी राजनीति इस बहू ने। वोट ल्याओगी मांग के, इस बिना वोट ना मांगे जाते। अरे सरपंची थारे घर में ना आती। सुन्ना होके बैठ गया इब। जेठ जी, तुमने कुछ गलत करा है। गलती मेरी ए है, वो सारी टैबलेट दे दी एकदम। रे सत्यानाशी, रे डूब के मर जा कसाई, तू बेटा कहण के भी लायक सै के, न्यू बता दे। तन्ने इस घर के दीवा ए बत्ती बंद कर दी। के कसूर था इसमें? समझा था तू, इसे तो ना करिए। हाँ, हाँ? तेरी ए पाड़ी पर चाल रहा था यो। जोड़ै बाप चाल रहा ना, ओड़ै औलाद चाल रही थी। फिर थारा के बिगड़्या? अरे मेरी फूल वर्गी बहू ने खा गया तू। न्यू बता दे, इसका कसूर के था? जो बालक दुनिया में ही नहीं आया, वो बिचाले मार दिया। इब कर लो थारी सरपंची, मांग लो दुनिया में वोट, लहरा लो झंडे। या ना लिकड़ेगी तो हमने कोई वोट कोन देगा, या बायलियां में जाओगी। अरे इसकी कदे मजबूरी ना समझी।